दूसरा का देखी ना कोटले आप सबको के प्रणाम। और आज अरविंद भैया के सौजन्य से हमने के आप तमाम लोग के बीच में हर कलाकार हम हमारे छोट भाई गोलू दूदू को प्रियंका स्क्वायर और काव्या तारा के भर सक नाम हम ना दे चश्मा काहे के पहन लेते चित्रकूट शैल बड़े काहे आगे बनवा आ ये फिर माइले बन जा है जितना मुड़ी लोग तक करिया कि रात में मार छे छाले दर हो के यू नो ना होई सीधे सीधे दो गो गीत आप लोग के बीच में रही। आ देखिए मलिकार हर गौनिहार के अपन अपन तरीका बा। केहू खाड़ होके गावेला, केहू सीधे हारमोनियम लेके बैठ के गावेला, आ केहू ना तू ही सूत के गावत हो कबू। हां हमने के ना सूत के गाए जाए हम हमें के जाए तो सूत के गावत हम तो यहां के उठ के गाइला। दोस्त हमेशा लइकने के ना रहे देखा तनी पीछे ले बोली बोलतरी से दोनों बदमाश अब कुछ कह दे तो मियाज दूसरे हो जाएगी। ऐसे हम अभी गावल चाहते हैं सीधे सीधे गणेश वंदना एगो और बाद माई के अलग जगावे खातिर गुप्पा चाल अरविंद भैया खातिर एगो लास्ट में एक टुकड़ा छट के होई माई माफ करी चल दिखाओ भैया। सावरिया ए मोर सवरिया सावरिया रे वक्रतुंड महारे काया सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्य सुसर्वदा। राजन भैया हिरदा भैया भिखारी भैया सब कोई लगल ही हमार दुलरुआ टीम बजा रहा बा। हर कौनिहार के को जन्म जुगी गीत होला मालिक उ कहीं जाई तो पहले अपन गाना गाई ओकरा बाद कोनो गाना गाई ए चलता हम अपन एक लाइन के मार देते जौन बचपन से गावे शुरू कर उहे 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 बड़ी पहले एगो गीत आप सब सुन ले कबे ही दशहरा में कि माटी के मुंह रुतिया मैया मटिए के सिंगार चाहे छठ गवाला तो करे के बाद में गावल जाए लेकिन अभी का गावल जाए पहले तो पिलुए खोदत खोदत में आज खबड़ा कि गौरी केला आर गौरी केला ए ललनवा ए बाबा सुमिरनवा करी तोहार कि सुमिरनवा करी तोहार सुमिरनवा आगे करी तोहार जिया जिया
बाबा कि गौरी के ना लगावे बाबा सुमिरन आगे करी तोहार गौरी के लगावे बाबा सुमिरन हम पहला ही कहने हैं कि हर गौनिहार के अपन अपन तरीका होला ए मालिक अब हम ओरिजिनल मुद्दा पावत तनी 2 मिनट टाइम देन से हां जी तनी कम छाता इको एकर बंद करो बहुत ही हाला कोई ना करे